आज के यह प्रोग्राम में दूगो बिहार के प्रमुख पार्टी राजद और भाजपा के तरफ से विशेष महामुकाबला कार्यक्रम रखल गई बटे। हम आरजेडी के गायक हैं हमार टक्कर देवे खातिर बीजेपी से लोग भेजले बा आशुतोष सिंह शेर के। अब हम सोचत नहीं कि इनकर नाम शेर के धो दिल से देह के पते ना आ नाम रखल बड़े शेर। सुनाई है इतना हाल हो गई कि 10 दिन पर नहाती थी उसका नाम है खुशबू। वह हाल भाई को लेकिन आइल बड़े अब रखाइले बा प्रोग्राम तब का कोई जाई माने ये लोग के तनी मनी शर्म बच नहीं खे गइल। अब काम धंधा तो कुछ भइल है ना पूरा देश में 10 साल में, तो अब ये लोग के इहे मौका मिलल बा कि चलो हम गीत गावे चलत हैं। ये लोग के कहानी अगर हम कहे के शुरू करिए बेरा से तो हमरा बुझाता कि 1 सप्ताह बीत जाई। दाढ़ी वाला से लेके टोपी वाला कपड़ छील भाई के ये लोग के ओराई ना कहानी, लेकिन माने ये लोग हद पार कर दिले बा एकदम साफ है। माने हम कुछ कहे के नहीं की चाहत, लेकिन जैसन स्टूडियो वाला जैसन लोग हमरा के बोलौले बा वो भाजपा खाती ये लोग के तो असरेलान रेले में बेरा आकि इहे बुझी है ना तो का होई है जानते हैं। खैर आइल बड़ा लोग कहते कि इनकर कहना बा कि भाजपा देश के हई कइले बा हौ कइले बा 9 कइले बा 17 कइले बा कपार कइले बा। 17 महीना में जौन तेजस्वी यादव क के दिखा देले उ लोग 20 साल में ना कर सकेला। ठीक बा, लेकिन ये लोग के हाल बा गाल से देवाल जीते के। कहीं बैठ जाई लोग ठेठारे के शुरू हम हई कइनी हम हौ कइनी मंदिर बनेनी मस्जिद बनेनी हई कइनी हौ कइनी ये लोग के इहे कामे बचल बाटे। हां लेकिन हम कहते नहीं कि 17 महीना के विकास सारा जनता देख ले बा, पूरा बिहार पूरा देश के जनता देख ले बा कि बिहार में 1 महीना में केंग परीक्षो हो गई नौकरी हो गई आ लोग ज्वाइन करके पैसों तनख्वाह उठावत है दिनों धरा गेल बियाह के। उहे न कहते नहीं ये लोग खातिर कहते नहीं कि अब की 24 में इलेक्शन होता टे रो लोग से निहोरा बा ये लोग के विदाई करी। ई लोग रही लो तो बस खाली घिनवा के रखी लो काहे कि आरजेडी आई तो फिर नौकरी के भरमार होई। कहे के बाद कि अपना बिहार में बाहर आई हो कि अपना बिहार में अरे बाहर आई हो। कैसे कि जहिया आरजेडी के पूरा सरकार आई हो जहिया आरजेडी के पूरा सरकार आई हो। और का नौकरी के पूरा भाड़ा मार आई हो नौकरी के पूरा भाड़ा मार आई हो जहिया आरजेडी के पूरा सरकार आई हो जहिया आरजेडी के पूरा सरकार आई हो। रुको मुखिया जी गोबल हाँ का गोबल नाम तो तहार अमर हो जाई और नाम मुखिया बाजार पर के चादर काट के मुड़ी पर लपेटले बाड़े
आ कहत रे कि जहिया आरजेडी के सरकार आई पलटू चाचो अगर ना पलटे तो उ दिन फिर देखे के ना मिली, उ गदी राजगदी ना मिली। खाली डर एक गो बा ब्यास पलटू चाचा पलटले उन्हें जाके सटले कि फिर आरजेडी आई, लेकिन एगो तू सोचबा कि आरजेडी जीत जइबो ना, तारा सीट अब की ना भेटाई। काहे कि अरे बीजेपी के सब लोग अच्छा कहता। मुखिया जी कि बीजेपी सब लोग अच्छा कहता, सब बूढ़ जवान चाहे, सब बूढ़ जवान चाहे बच्चा अच्छा कहता, सब बूढ़ जवान चाहे बच्चा बच्चा कहता। मोदी जी के सब लोग अच्छा कहता, मोदी जी के सब लोग अच्छा कहता। हर हर मोदी घर घर मोदी, आ वॉशिंग पाउडर मोदी सारा पाप के धोती। कि अरे मोदी जी के सब लोग अच्छा कहता, मोदी जी के सब लोग अच्छा कहता। बबुआ हो कि सब बूढ़ जवान अच्छा कहता, भाई हो सुना बोलो का तो कहला कि तनी धीरे धीरे बजे हलो। मोदी जी के सब लोग अच्छा कहता, अच्छा कहता। हमरा बुझाता कि ताहरा छोड़ के केहू अच्छा उनका के नहीं कह। अच्छा अब सब लोग उनका के पाछा कहता, आगे तू अब पिचकुड़िया रास्ता धो के धीरे से सुन लो ना, वॉशिंग पाउडर मोदी सारा पाप के धो दी। हाँ एक का तो वॉशिंग पाउडर मोदी सारा पाप के धो दी। हम जानत नहीं, धो दिया उन्होंने, हम जानत नहीं। बीजेपी के टक्कर के हुदी हो। सुना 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 सुना, तारा लोग के यह काम रहल बा शुरू से चिल्ला के आ देवाल जीते लो। आए का तो वॉशिंग पाउडर मोदी, हम साला प्रधानमंत्री मोदी सुननी सरफ कहिया से हो गई है। तोरा के जय रहो बबुआ हो जा, अपना इंडिया में जितना पापी पपिष्टी रहले हैं यूपी से लेके बिहार चाहे झारखंड ले, वॉशिंग पाउडर मोदी मने वैसन वाश कैले हैं। वॉशिंग पाउडर मोदी सारा पाप के धो दी। कुल जना भीतरामपुर गइल बा, ओकरे नाम ह मोदी, ओकरे नाम ह बीजेपी। बुझला है मुखिया जी? ये लोग काम धंधा कुछ ना करी लो, खाली वॉशिंग पाउडर मोदी तो सारा पाप धो दी, तो केने से केने खोदी, आ केने से केने रो दी, आ केने से केने ऊ अब ना कहे। अरे ब्यास ऊ अब ना कहे, जानता रह तहरा बस के हइलो नहीं खे ओकरा के कहल। हमार तू जानता रह कि एकेगो चीज बाजौना के नाम ह भगवा। मजार पर के चादर कुछ दिन ला काम आवेला। भगवा रंग ऐसा ह कि रंगा गइला के बाद बुझ जाई ह कि जीवन सफल हो जाला। एगो काम करब, तू ही बोलब कि हम जैसे जाई ना, तू बोला तर तो एकदम बुझाता कि आकाशवाणी के रेडियो स्टेशन भइल बा। हम तबे से चुप रहनी हो। हम आरजेडी वाला खोदस कि हम हेना से खोदल चालू कर। ओ का तो हेंगा हेंगा खोदत रे, हेंगा के खोदेला हो तारा लोग के बाबा का हम कही। ई अतना बेहाया हो गइल बड़न सही कि जौना के कोनो जोर नहीं थे। हर समय खाली विकास के कोनो बात ना,
कोनो बात न काम के वॉशिंग पाउडर तो चप्पल सर साफ करेला तो खो दी तो बो दी तो छू दी तो छुआ दी ना तारा के जरा यह विकास होता तारा लोग के आई हम तारा लोग के देखो सीखत तेजस्वी से 31 साल के लड़का चारा चोरावे के तेजस्वी सारा से जाके बिहार के नाम पूरा ऊपर लहरले बा चारा चोरावे के मोटरसाइकिल छिनवावे के सुना ना हम दिन गिर गइल बा बे सुना सुना ढेर मत बोलो कहे के बा भैया तेजस्वी कइले पहाड़े विकास हो और का उनके से लागल बाटे जनता के आस हो तेजस्वी विकास कइले बड़े उहे करी है का कइले बड़े सुन लो आज हॉस्पिटल में देखो कितना बढ़िया विकास के काम भइल बा कि 24 घंटा डॉक्टर उपलब्ध बा ई सब 17 महीना के देन है बाबू बिहार एगो स्टेट बा कि उत्तर प्रदेश के लोग के जे नौकरी केरल के लोग नौकरी के करता है जब लेकिन ई देश में बा लोग तो ई लोग पूरा देश में नौकरी ना दे पाई लोग तो सारा लोग बिहार में आके नौकरी करता केकरा देन से तेजस्वी यादव के देन से ठीक बा कहे के बा भैया तेजस्वी से लागल बाटे आस हो उहे कइले बारे जनता के विकास हो और का जब वो वही है तब का होई खुशी चल के तोहारा दुआरे आई हो खुशी चल के तोहारा दुआरे आई हो खुशी चल के तहरा दुआर आई हो आई आई कैसे कि जहिया यार जेडी के पूरा जहिया यार जेडी के पूरा सरकार आई हो एगो ई बात कहले हैं कि खुशी चल के तहरा दुआर आई हो आ जहिया आरजेडी के सरकार आई हो बाप हो बाप जहिया ले सरकार रहे पिछला बार मातम नुमाने हर जिला जवार में और घर से कि 4 बजे के बाद ना निकलो ए मनीष भाई हम वहीं आवत रहनी कहीं से प्रोग्राम गा के मोटरसाइकिल से आ 25 से अइले सो आ छुड़ा के बेत से गद गद 3-4 गो गद कइले सो मोबाइल आ पैसा लेके चल गइले सो ओही बेरा हम कहनी कि ना वॉशिंग पाउडर मोदी ई सारा पाप के एके गो दवा बा उहे धोती बीजेपी का भाजपा के सब लोग बाटे देखो दीवाना भाजपा के सब लोग बाटे दीवाना हवे ईमानदार पार्टी जानता जमाना का कमल निशान सबके दिल में रहता कमल निशान सबके दिल में रहता सब बूढ़ जवान बच्चा अरे अच्छा कहता के पूरा सरकार आई हो सब बूढ़ जवान बच्चा सीखे अच्छा कहता
जहिया यार जेडी के पूरा सरकार आई हो सब जवान बच्चा इनके अच्छा कहता जहिया यार जेडी के पूरा सरकार आई हो बस ये कोइले पड़ल हो गई बस आ गइलो ये तो तार लोग के आवे आज का तू सरकार आई भोर में मत रही है पे हाँ एकरा बाद बोला तारा तो सोच समझ के बोली हो कि का बोला तानी हां ना तो बीजेपी हो ललटेने बुता दिए के बार में भक दे देखिए ललटेन पीछा सटे मत ना तो करिया कदी हरिया तार चल